इबादत आमन हलो खबर भुगतन के परूर जी सूफी साफ करो सूफी साफ कयो धोई भरपूर वजूद जो हलो सूफी लाल हाय सिनकेर मचा मच बिड़े वो सूफी लाल हाय सिनकेर हे मचा मच बिड़े कदर न पाए तेर हलो साण वेर गली की बाहिरू कन जो अला साईं मुंहिंजा दिल त चवे थी सॼी राति ॿुधूं ॿिया बि बैरागी वेठा आहिनि हा अमीर बख्श खे आख़िरी कलाम आहे उन खां पोइ साईं जन जो नूरानी किताब थींदो उन खां पोइ ॿिया बैरागी ॿुधंदा आख़िरी कलाम हकीकत में थियो नूरी नारी दीन कुफर बयान निकड़े बड़ी तारी ओ हाथ को होशियारी रहता है हकीकत में थियो कुफर ऐं ईमान मजहर मौला पाक जे हिंदू मुसलमान हलो तालान सूरज संदेशो हकीकत में कुझियो अच्छो मारो हलो निहायो नारो हर नज़र में हिकिड़ो अला साईं आखिरी कलाम दोस्त फरमाइश आहे साईं जी अमर साहब सूफीअ जे सोज़ साज़ खे सम्झण जॾहिं सूफीअ जे सोज़ साज़ खे सम्झण जॾहिं हिन इश्क जे अंदाज़ खे सम्झण
नमाज के दर्जा जदिका इश्क जे हमरा के दर्जा जदिका हमरा के दर्जा जदिका इश्क जे के